बाद असद के सर जिंदाबाद अली मोहम्मद खान इमरान खान गलते निकला गना यार असद निकल इमरान खान दल तपकारो बस मैं अली मोहम्मद में से कपूर तो लोग देखिए अली राजी का ना दिल्ली वर्ल्ड बताओ जी कम से मिला गई तुम हमारे हाल तक लगाओ रोस्तो डाले खेले थे माँ सर सोग लेकर आए दमा खैर खटक जिंदाबाद खान का मलंग पीटीआई बैठ सामने पीटीआई जी दावली दे पीटीआई जो भी करता है मेरी आका की बुराई जो भी करता है मेरी आका की बुराई उसको पैदा होते ही मर जाना चाहिए कोकी ने स्वागत बिल ची पास की दो नु दी इhtijaju को पास दे लो नु तो समझ दी तो पर लिख लिए राडे रान खड़े वे दुमरो नुबा अस्सलाम वालेकुम नाज़रीन तासु गोरे WU पश्तो चैनल और ज़ेमस तासु होस्ट वाजिल्ला सरंगे ची दा बाबाजी या जवान वर्द तासु वेले ची सोनो उम्र बदवी तकरीबन वो भी 45 साल 45 साल जवान बवर तो वायु जमुन सरा पहाड़ जे की मौजूद है कमंग ने 14 अगस्त खबर को और कमंग ने इमरान खान ने जलसो खबर को मुसलसल मंग दी वीडियो जोड़ी कड़ी थी और लिदलन ने ननम देर जात पे यूनिक गेटअप के लिए दला है नन बदसरा खबर को चिता यूनिक गेटअप ते चलंगे जोड़ करा दे और चाहता था आइडिया दर करला दा टोटल खबरी बदसरा को अस्सलाम वालेकुम औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम तुम जोर लगाओ चाहे जितना तुम जोर लगाओ चाहे जितना अपनी जीत में साली है जीतेंगे हम उसके सदके जिसकी कमली काली है सनम दे जी जमानु मजहर इकबाल इकबाल साहब दारी सकल नन खुद साजिबा तरीका कार कर ले मखी वदाव जे तस्वीरान नन खुद नमुनम पे लगावली मखी दगा शा नमुना दगा वगा 14 अगस्त की तासो मसला मिला शे 14 अगस्त सूटो फिर शेख खान साहब को 25 मई के मिला जी आओ 25 मई के दारी सकल ले जिंदाबाद असद के सर जिंदाबाद अली मोहम्मद खान इमरान खान गलते निकला गना यार असद निकल इमरान खान दल तपकारो बस मैं अली मोहम्मद में से कपूर तो लोग देखिए अली राजी का ना देवा जनी बारा लगावले जी आओ नूर इमरान खान ने पजड़ा लगावल को हां इमरान खान पे पजड़ा लगावल तो ताज को ले सेट बोली वर्ल्ड बताओ जी कम से मिला गई तुम हमारे हाल तक लगाओ रोस्तो डाले खेले थे मां सर सोग लेकर आए दमा खैर खटक जिंदाबाद खान का मलंग ये क्या जिंदा फैसल जावेद जिंदाबाद जिंदाबाद दारी सकल पदेरी सोना खर्चा बदे गेटअप रागल्ला दीवाने गेटअप को मा जोड़ कर खुद बंदा कटाई भी माओ पड़ा कलाई सोना खर्चा रागल्ला तकरीबन 2 में जरूर वो तक रागले सोना 2000 तक रागले 2 में का पैसे ताते सोग दर गई पता पीटीआई वालों का सान कलर आ गया कनी खपला खर्चा हो और दा सेटिया ने दिसला सादल्ली दा दो दी यो शीन सुर रंग दे द्वाड़ा कनी दा मोली सादल्ली बदे सके दा दी पीटीआई रंग दे कनी और दा जे कमरे दा से सादले नहीं दा बैठ पीटीआई बैठ सामने पीटीआई जी दा बोले दे पीटीआई खान साहब से दोनों मोहब्बत दे ताजा में बस मोहब्बत मा ख्याल 2015 ना मा मोहब्बत शुरू से दा बोले 2015 में से मोहब्बत शुरू बस रुबे के जदी बेनजीर दा पार्टी क्यों हां खान साहब के ना सलेमंगा गुरु खान साहब सईद आवाज खान का साहब रालो इंशाल्लाह मंग ढेर खुशहाल है और अल्लाह ताला दे अगर दुश्मन ला सदा और की कम खान माने हमला कर दा चाऊ कर दे कि राना सनाउल्लाह कर दे या ख्वाजा आसफ कर दे या शहबाज शरीफ कर दे चाऊ कर दे पहले तो खुदा दा झंडा ऊंचा का बच्चे झंडा ऊंचा का सोना तासर दासी वेरे सोक से इमदाद के कनासी पीटीआई सपोर्ट के लिख दे इमदाद का ही बस वातो को मासी उन्हें करा ये करा वादरी बोल लो कले दा समझ वातो में बस माने जे उस दी की गर्दमा गवाते हो कि बे कोरा लवैया दाशे दे माले दादा यवादी जिंदगी बते रखो शेख रशीद ने खुद चर से चलना उस दा कड़ा है ना शेख रशीद जगह ये खान साहब में दागा ने माल का आखिरी वो शेर वो देता बुलबुल को फूल शम्मा को परवाना चाहिए बुलबुल को फूल शम्मा को परवाना चाहिए हमको रसूल पाक का दीवाना चाहिए जो भी करता है मेरी आका की बुराई जो भी करता है मेरी आका की बुराई उसको पैदा होते ही मर जाना चाहिए पाकिस्तान जिंदाबाद इमरान खान इम्पोर्टेड हुकूमत
नवाज शरीफ ने कुत्ता पाला, नवाज शरीफ ने कुत्ता पाला, नवाज शरीफ ने कुत्ता पाला। पाकिस्तान जिंदाबाद, इमरान खान पाइंदाबाद। वालेकुम सलाम څنګه کاکا خیر خیر دی ټیک ټاک څه نوم هم دی ایاز خان یا څه د کم ځای مردان لوند خوړه جی مړه ته خو په خر زمان کلیوال وختي علي محمد خان د علاقې یم محمد خان د علاقې جی. زمان د علاقې نه یې کنه بس هم یو ته لګه په زموږ کینډیډیټ چې کوم دی علي محمد خان دی په خر زمان د چا کینډیډیټ دی هم زموږ دی کینډیډیټ دی هغه دواړه زموږ دي سایلنت کو ډېره زیاته اضافه ده کنه کاکا جی بس گزارې والا گزارې والا ها. په پنډ اسلام آباد کې سکے درنې له راغلی یو جلسې له جلسه کوي که درنه درنه کوي درنې له راغلی یو درنه ولي کوي درنه کو دا غل حکومت ته ټول غل را یو ځای شوي دي لرې کو د دې علاقې نه او دا خایسته ګیرو ما رامنډي والے مالک ته تر مولانا کینډیډیټ دا سره رامنډي می دا خو په خپل هم غل دی او دا هغه سره چې کوم دی هغه هم غل دی حق پرسته خو هغوی نه دي حق پرسته مولیان چې کوم دی هغه نور دي دا چا ویل ني دا ما ته زه په خپل پوهېږم که نه څنګه پوه شو نو زه څنګه پوه شم ما پوهېږه کنه لکه څنګه غال وخو نو حق پرسته دوی چې کم دی کتره دوی ته دغه وګورې په اسمبلی کې دوی تاسو موږ دې دپاره بوځئ بقایه چې کله د حق خبره راشي نو دوی احتجاج وکړي او وځي او چې کوم ځای کې دوی مفاد دي نو دوی بیا هلته ناست دي د وزارتو دپاره د دین او د اسلام خبره راشي دوی تښتي د هغه ځای نه او حقوق نسوا هغه بل چې پاس کېده نو دوی احتجاج وکړو پاڅېدل نو تاسو موږ د دې دپاره لیکلي یې چې تاسو احتجاج وکړئ پاڅې وتښتئ کولو میدان خلکو ته پرېږدئ ولاد رانا سره ولاد سر ایشته که صحیح کړو ها رانا سره ولاد سر ایشته لګه سر نه چې دا ګلمې ولا راډیران کړی وې دومره نو د اسلام خبره کوي د حق دپاره بیا چې حق مولویانې نه به حق خبرې کوي رانا سره ولاد ما په بریتو باندې وای تیل لګول دی وای نن د پښتنو خیر نشته زه به ته راشه که نه به پته به په میدان لګي او ایکسپایر شل استعمال کړو کنه ما کیا کړي دي اوس هم راغلی یو او چې خان صاحب اجازه وکړي چې درنه وکړي نو بس بیا به انشاءالله درنه تا د نواز شریف مخامخ راشي یا زرداری یا بلاول بټو سبا کې یاره زه چې په درې واړو مخ پې کېدم را پاسه دا ولې خو انسانیت درې واړه نه مریم نواز لپاره نه دي هغه هم نه دي د ملک سره چې خالص نه وي هغوی زمونږ هېڅ هم نه دي بلاول هغه خور دې نه خوښه وړی وه هغه خو به سیاست سره د هغې څه دغه نشته دی لکه غل به ولې نه وه کشمیر کې دوه درې بیان نه کړي د هغې ما ته څه پته نشته دی څه پیغام به ورکوې پښتنو ته بس پښتنو ته دا پر پیغام دی چې بس تاسو خان چې څنګه اډر وکړو چې درنه ده نو انشاءالله ټول به چې کوم دی د هغه سره درنه کوو دلته ورسره ولاړ یو څنګ په څنګ انشاءالله مهرباني ٹھیک شو جی السلام علیکم وعلیکم السلام څنګه روزانه شیخ خیر څنګه میره چې اصل د وزیرستان نه یو پیله اوس په ضلع لیا کې جنوبي پنجاب کې څنګه وایي دلته بس دلته د ازادي لپاره راغلي یو ازادي غواړو ځانه بس د دې قوم نه غواړو د خلکو نه غواړو کلر دی او کپر دی خالي پښتانه سوځي که په پنجاب کې دی او که په پښتونخوا کې دی بس پنجابیانو ته باندې او موږ پکې سوځو د دې لپاره وځو څه قسمه ازادي تاسو غواړئ ازادي خو ملاو شوې ده ازادي موږ دې ته وایو چې موږ ته تعلیم ملاو شي موږ ته خپل حقوق ملاو شي که هلته کې یو د مکه یو دغه وشي که نه دوی موږ ته رامنډي چې په KPK کې یا په بلوچستان کې دغه کوي که نه موږ دا وایو چې موږ ته هم داسې حقوق ملاو شي لکه څنګه چې پنجاب ته ملاوي مهرباني